साहित्य छगू समाजया न्हाय्कं खः धाःसा छगू सभ्यताया पहिचान नं खः। ज्वजलपा। नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः साहित्य झीगु गौरव स्वयाच्वनादीम्ह छितः लसकुस यानाच्वना, जि सिल्भिया। ज्याझ्वः साहित्य झीगु गौरव न्ह्याबलें हे छिसं थ्व इलय् नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें स्वयादी फइ धाःसा ज्याझ्वःस झीसं विशेष यानाः नेपाल भाषाया साहित्य ख्यःयात कयाः दुवाला स्वया वयाच्वनागु जुल। थुगु वालय् तसकं हे हनेबहःम्ह च्वमि मय्जुलिसे झीसं नापलायेत्यनागु जुल। वय्कः खः मय्जु रत्नतारा ताम्राकारजु। वय्कलं विशेष यानाः थःगु च्वसा सांस्कृतिक पक्षयात कयाः च्वसा न्ह्याकाच्वनादीगु झ्वलय् थौंया ज्याझ्वःस वय्कःया च्वसाया यात्रायात कयाः झीसं खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। रत्नतारा तता, ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। ज्वजलपा सकलसित। नापं छिगु पति न्हूगु सफू पिहां वःगु झ्वलय् छितः भिन्तुना। सुभाय्। आः थ्व सफू छिं उराय् जातिया संस्कार ज्याझ्वंक्व च्वयादिल मखु ला। आः थुकी बारे नं भतिचा छुं जानकारी। आः थ्व उराय् जातिया संस्कार धकाः खास नं जिं थ्व उराय् जातिया संस्कार धकाः मचा बुसांनिसें ज्याझ्वंक्व तक च्वयागु, सीगु चाहिँ मथ्याः कि संस्कार धायेबलय् सीगु नं हजुर, हजुर। आः थ्व संस्कार तक स्वंगू भाग थौं ला तप्वं च्वयागु जिं, तर स्वंगू भाग चाहिँ थालाका छाय् धकाः धाल धाःसा छगू थपाय् जुल कि मनूत न्याइ मखु, दक्वसित मानं मं कि, आः पहिला चाहिँ नि मचा बुसांनिसें जुल, मचा बुसांनिसें ब्याहा न्ह्यः तक का। ब्याहा न्ह्यः धुंकाः अले उराय् इहिपा धकाः च्वया का। उराय् इहिपा धुंकाः अले आमा आः उखुन्हु पिकानागु का। आः छाय् च्वइ, आम छाय् च्वइ धकाः धायेबलय् जिं दः चाहिँ पहिला ला जिं आम च्वयाच्वनागु मखु। च्वचं दः च्वये माः, सीगु च्व धाःगु दः, खास यानाः रूपज्योति सरं सीगु च्वइबे धाःगु। दः ला सीगु च्वइबलय् भचा म्हाल का। सीगु दु नि, व छु, अयो दः सिक्क सीथाय् वने माः थें अयो, अथे दः च्व, च्व, च्व न्ह्यइप्यं वने छु। अले संस्कार तक च्वया, आः थ्व उखुन्हु चाहिँ नि पिकानागु का। आः मेगु चाहिँ छगू नं जिं च्वयेगु इच्छा दनि, थ्व उराय् जाति थकालिं लुइ धकाः छगू दनि, हजुर, थकालि वा थाकुलिं लुइ धइ। व छगू नं दनि, व छगू नं च्वयेगु इच्छा दनि। थ्व उराय्‌तय् प्यंगू दु, सीगु छता मच्वइ का। सीगु चाहिँ च्वये मेल। अय्सा आः व संस्कार चाहिँ थियादी मखु, च्वइदी मखु। आः व थकालिं लुइ छगू च्वये मानि। च्वच्वं चाहिँ नि यंके। हजुर। कल्चर हे च्वइच्वना का। कल्चर च्वयेगु चाहिँ तसकं इन्ट्रेस्ट। कल्चर जि च्वइच्वनागु ला मखु, खास यानाः जि थ्व नेवाः नेपाल भाषा कयातयागु हे मखु। खास यानाः इकोनोमिक्सय् थ्व एमए यानातयागु अर्थशास्त्रय्। हजुर। स्ट्याटिस्टिक्स ब्वनातयागु बीए ला, एमए ला नि इकोनोमिक्स ला नि कयातयागु। तर चाहिँ जि चाहिँ छु जुल धाःसा जि मां मरुबलय् सिक्क नुगः मछिन का दः। अले छु याये छु याये रे, जोश सर दु नि, प्रेमनाथ सर। हजुर। छं छु यः, व च्व धाल का, सःसां मसःसां व कविता च्वइगु का जिं, कविता च्वइदिया, कविता च्वइदिया। सःसां मसःसां च्वइगु का, मां बौया ले। अले च्वच्वं यंका यंका च्वइदिया। तप्वं दकलय् न्हापा च्वइगु का, सःसां मसःसां नेवाः भाय् कयातयागु नं मखु, अय्सां च्वच्वं बानी जुया वन का, आः ला यक्व हे वल का नेवाः भाय् च्वच्वं। न्हापा ब्वने मसः। अले यंका लिपा चाहिँ थ्व मां बौ लुमन्ति धकाः तये, अले छगू निगू जिं छु याना धाल धाःसा व नेपाल भाषा टाइम्स, सन्ध्या टाइम्स न्हापा, सन्ध्या टाइम्सय् च्वइ का जिं, सन्ध्या टाइम्सय् दकलय् न्हापा च्वइगु च्वसु धइगु धर्मचक्र, मांबौति धर्म न्ह्यायेत्यंगु धर्मचक्र प्रवर्तन दिवस धइगु चाहिँ 2060 सालय् च्वइ का। छकूचा जक दुका वन। थथे थथे जिमिथाय् अले च्वच्वं च्वये मास्ति वल छु, अले नखः जुल कि दः च्वये बानी जुया वन का। नखः जुल कि जाँच थें व सिमधः जू, छुं हे याये मास्ति मखु। अले नेपाल थ्व तजिलजि न्हाय्कं धाःगु झी सन्ध्या टाइम्सय् बिया का जिं व। बिबी 40 वटा दुबलय् जिं आम किताब चाहिँ पिकाना छ्वइ का, तजिलजि न्हाय्कं धाःगु पिकाना छ्वइ का। धाःसा फुक्क लेख चाहिँ संग्रह यानादिया। आम कि दक्व ला दु, जात्रा मखु, आः नखःपतिं च्वइतय्, म्हपुजानिसें च्वइतय्, म्हपुजानिसें झी थ्व कतिं पुन्हि तक दु का, मोहनी तक, हानं वया सर्कल जुया वइ। दल यक्व हे दनि का, थ्व जात्रा दु, नखः, आम तजिलजि न्हाय्कं जात्रा नं खः, जात्रा मरु, आम कि नखःचखः जक दु का, 40 वटा च्वइतय्। धाःसा छितः चाहिँ च्वच्वं चाहिँ बानी जुया वन। छिं नं चाहिँ धैर्य वल, सुरुइ ला नेवाः मसः, मखु ला, च्वच्वं च्वच्वं, आः चाहिँ यक्व शब्द नं वल धकाः। अले शब्द नं वल, अले थ्व तता लुमंकाः जि मां मदया दः, जिमि तता धायेमाल का, वं दः मां नं थें दक्व यानात। अले आम किताब चाहिँ जिं च्वये का, आम च्वये ला भचा बिचा च्वये धुन का, अथवा झी अले एफएमय् भाग काये अले ला एफएमय् नं सःसां मसःसां कविता च्वये, च्वया, च्वच्वं चाहिँ नि, अले आम कि कविता नं दु, अले जिं चाहिँ जिमि तताया नं दक्व हे तया तयाबिया का आम कि, तताया कहानी दक्व तया, छु छु धइगु खः, ब्याहा जू, छु छु साल दु, अले मिस्तय् नं च्वइतय् दु का। आम कि मिस्तय् कविता अय् तया चाहिँ पिकाना ब्यू का। नेपाल व झी एफएमय् यानाः नं यक्व हे चाहिँ अथे जुल का। आत्मविश्वास दइ वन का। अले थ्व जिं नवाये नं बानी मरु, न्हापा नवाये ल्हइ थाकुनि। अले थ्व जोश दाइ दु नि, प्रेमनाथ सर, वइथाय् ज्या यानागु का जिं थ्व स्याङ्ग्रिला भाय् पत्रिका। अले जिं संस्था छगू नं व खोले यानाः विश्वव्यापी शान्ति धाः। अले तालिम ब्यूगु थ्व हे उद्घोषण नवाये। अबलय् ला छुं नं नवाये मफु। आः नवाः, अले व हे उद्घोषण नचु सय्‌के धइ जिं अबलय् च्वयागु खः वा। अबलय् किताकाता छुं हे मदुनि अबलय्। हजुर। च्वःपिं आः नेपालय् यक्व हे वल का थुकी। धाःसा आः थथे च्वयेगु झ्वलय् चाहिँ छितः चाहिँ छु संस्कार थ्वयागुपति हे पुलांगु खँ च्वये यःगु खः? हुँ, मखु, FM तले च्वनागु नं थ्व हे तजिलजि न्हाय्‌कं झी नेवाः, नेवाः तजिलजि न्हाय्‌कं झी नखःचखःया, नेवाः एकता दिवस धाल, उखुन्हु उकिया बारे धया, अथे उकिया हे बारे धयाच्वनागु का। मांबौया ख्वासय्, मांबौया ख्वासय् अले झी, व झी फिल्डय् वनाः नं छु छु जू, गुलि बजे जन्माद्यः धलिं उखुन्हु। हजुर, हजुर। अबलय् चाहिँ गुलि बजे लुइकल, गय् गय् याः, गुलि मनू, अयो फुक्क स्वःवनीगु का। अले त्वयाः FM-य् धयाब्यूगु का व। किताबय् ला मखु, किताबय् च्वयेगु ला मखु कि धयाब्यूगु। आः थथे किताब पिकायेबलय् चाहिँ अनुभव त छु छु दु ले? अनुभव ला यक्व हे दत का। कल्चरय् छुं हे मस्यू, दक्व हे सिल। आः थ्व नकतिनि सीगः बाय् ताःचा। हजुर, हजुर। व नं यक्व हे रिसर्च यानाः च्वयागु, अन नं सीगः च्वं यक्व हे ग्वाहालि यात का जिके। किताब हे मरु जिके हो, थेसिस छम्ह हे च्वयातःगु दु। दक्व हे रिसर्च यानाः च्वच्वं चाहिँ यक्व हे वल का जिके नं। अभिलेख, अले अभिलेख हे थ्व स्वये, तुलसी सरं चाहिँ ग्वाहालि यानाबिल का अभिलेख। थ्व बुक, थ्व सफू निंतिं, हजुर। जिके नं द सत्य हिरा सिरपाः धकाः लाःगु दु का जिके। आः नं यक्व हे रिसर्च यानाः छचाःखेलं दक्व हे च्वयाः गय् गय् खः अभिलेख सीगलय् च्वंपिं शाक्यतय्‌सं ग्वाहालि यानाबिल का आम स्वयेत। अले च्वच्वं चाहिँ यंका का आम। आम पिकनं 4 दँ 5 दँ खुदे दत। हजुर। धाःसा थथे च्वयेबलय् नि आः छिं रिसर्च बेस नं च्वयादिल, कल्चरया नं च्वयादिल, रिसर्च मला। हे थ्व। च्वयादिल मला, छितः च्वये चाहिँ छु यः ले? दल त हे कल्चर हे यः का। छाय् ले? कल्चर हे धाःसा झीत सियाच्वनी, लिपाया पुस्तापिन्त त्वःतके दइ नि थ्व। आः रन छु जुल धाःसा, आः झी चाहिँ संस्कार धइगु हे थ्व इहिपा जुल, थ्व हे का। झी संस्कार या इहिपा जुल, इहिपा धायेमाल, अथे चाहिँ झी मचा बुसां, अयो फुक्क हे हिलावने धुंकल थौंकन्हय्, ब्याहा भ्वय् धइगु हे मदये धुंकल। दक्व हे पार्टीयात छेँय् धइगु नं मयाये धुंकल, आः दक्व हे पार्टी प्यालेसयात। आः व किताबय् जिं चाहिँ न्हापा ब्याहाबलय् चाहिँ, ब्याहाबलय् ब्याहा छु ला छु छु क्वाः घासा तयेमाः। हजुर। अले गय् यानाः नकेमाः, मखु ला, छु छु क्वाः घासा तये, ग्वःकः अथें यायेमाः, ग्वःकः लय्‌का जुइमाः, अयो तयागु दु का। छु धुंकाः छु तयेमाः, अयो फुक्क तयाबिया का, जूसा लिपायापिन्त जिल थ्व। हजुर। झीत। व यानाः जिं च्वयातःगु का थ्व। आः थ्व जंक्व, उखुन्हु पिकनं ज्या जंक्व पिकनं। हजुर, हजुर। व किताबय् नं जंक्व धइगु बांलाक याःपिं हे मरु। अले जंक्व धइगु बांलाक थौंकन्हय् या दक्वस्यां चाहिँ छु यात धाल धाःसा, सिक्क न्यं नं जिं थ्व किताब च्वयाच्वना, सुनां यानागु मरु बांलाक। धाःसा छितः चाहिँ जानकारी कायेत नं थाकुल। जानकारी ला मखु, जिमि पञ्चवृषिं तुलाधर न्यं जुइ ला नि। हजुर, हजुर। वय्‌कः निन्या भाःत का। अले वय्‌कःया जंक्वबलय् जिं स्वः वना का। प्रत्यक्ष प्रसारण स्वयाः न्हापाया निकःया जंक्व पुरा स्वया का। थःगु जंक्व जिं मखं माःगु खः, जंक्व सिल, जंक्व ला याःगु खः, बांलाक मयाः ला। गुम्हेस्यां आः व जंक्वया दिनय् जातः क्यनाः सगं छकः बिल, गुम्हेस्यां थाय्‌बाय् छगू नयाः सिधय्‌कल। अथे जक यात का। बांलाक जंक्व याःम्ह पञ्चवृषिं तुलाधर छम्ह खः, आः मेपिं जिं मखं, वइथाय् वनाः प्यन्हु न्यान्हु तक वनाः आम किताबय् जिं वया अनुसार त वय्‌कःया फोटो नं यक्व दक्वस्यां वय्‌कःया फोटो यक्व तयाः ला धाल। व अनुसार व छपा छपा यानाः तयाब्यूगु का। धाःसा थ्वयागुलिं चाहिँ आः चाहिँ थ्व जंक्व याःपिं मरु थें दक्वस्यां बांलाक मयाः, जंक्व सिके थाकु। ध्यबा नं यक्व माः, मनू नं माः, ज्वलं नं यक्व हे माः। अथे जाकि ज्वलं छु छु माः दक्व हे तयाब्यूगु दु जिं। आः लिपायापिन्त ज्यू का, थ्व आःयापिन्सं ला छु याइ व याइ हे मखु आः मखु। आः संस्कार धमाधम याये मखु धयाच्वना, धमाधम तच्वय्‌क यंकाच्वन। आः जिमि उराय् समाजं विधि विधान नीति नियम धकाः दय्‌क सुनां पालन मयाः। दुने मखु ला, नीति नियम ला दुने मखु ला, नियम ला दुने मखु ला, थथे याये। दय्‌कल, पालन याः सुनां मखु। आः थुकिया बारे जिमि सल्लाह नं जुयाच्वंगु दु। आः थुकिया उखुन्हु मिसा पुचः, मिस्त च्वनाः हे, मिसा पुचः, उराय् समाज गुंगू थर मिसा पुचः खलखं खलखं आः यानाच्वंगु दु का, बिस्तारं यानाच्वंगु। तर जुइ ला मजुइ ला मस्यू। अले वं या अथें छु नीति नियम दय्‌कूसां पालन यानाच्वंगु ला दु ला धकाः नं न्यनाच्वनी। याः ला मयाः ला, हानं गुम्हेसित व किताब ब्यूनि धाल, याइ ला मयाइ ला, अथे जुयाच्वन का थ्व संस्कार। धाःसा चाहिँ व हे हिसाबं लिपा लिपा झीगु पति संस्कार तना मवनेमा धकाः चाहिँ, थुत चाहिँ संस्कारया पति च्वय् चाहिँ तसकं यः। संस्कार तनावनी नि आः, यक्वस्यां आः थौंकन्हय् झन दक्व हे पार्टी यानाच्वंगु भ्वय् धइगु मयाः। अथे जुयाः यक्वस्यां मसिल का मस्तय्‌सं नं, आः थौंकन्हय् दक्व हे विदेशय् वनाच्वन। पार्टी छकः नइ, छन्हु छकः वइ सिधल नं। आः थुलिमछि किताब च्वयादी धुंकूबलय् छितः लुधंगु किताब चाहिँ गु ले सा? भ्वय् तजिलजि धाःगु नं यः, आः मेगु चाहिँ सीगः दक्व हे यः का। आः थ्व तता लुमंकाः मांबौया लुमन्ति धाः जिं खास यानाः सुरुइ च्वइदिल, आः सुरुइ च्वइदिल। व च्वइगु खः। उद्घोषण नचु थ्व चिकिचा तर सिक्क ज्याला जूगु किताब। व झन यक्वस्यां जिके न्या नं न्यात मखु ला, यक्वस्यां स्व नं सल, व सिक्क ज्याला जू चिधंसां। धात्थें छिं यक्वस्यां चाहिँ सफू मुन्या मुन्या धाइ, अथे चाहिँ मखु का। आः थ्व जिं यक्व ला, आः थ्व तजिलजि धाः जिं पिका, व ला किताब हे मदये धुंकल, यक्वस्यां न्याः वल व। आः इङ्ग्लिसं पिकाये धकाः नं जुयाच्वना वल। आः पिमकानि व। अले थ्व चाहिँ नि उरायतय्सं थ्व मेगु चाहिँ सीगः बाया ताःचा धाः नं। हजुर। यक्वस्यां मन्याः ला मजू आम नं। अले थ्व, आः थ्व तजिलजि धाः नं न्याः, थ्व मचा भुसांनिसें थ्व तुनि उरायतय्सं नं, उरायतय्सं यक्वस्यां न्याः का। दक्व हे च्वइतइ दु, उराय् समाजय् नीति नियम छु दु, विधि व्यवहार गय् यानाः याइ, अय् फुक्क च्वइतइ दु। धात्थें मन्याः चाहिँ मजू, छिगु अनुभवय् चाहिँ अथे मखु। आः थ्व अथे नं उराय् जातीय संस्कार ज्याःजंक्व धकाः च्वइ नं यक्वस्यां न्याये धुंकल व। उराय् जातीय संस्कार ज्याःजंक्व धाः उरायतय् जक मखु, दक्व नेवाःतय् व हे खः। अले अथे संस्कार धयागु नेवाःत दक्वसित अथे हे खः, उराय् धकाः जक तयाब्यु का। धात्थें संस्कार चाहिँ छुं मपाः। दक्वसित अथे हे खः, थ्व झी संस्कार छगू नेवाःतय् अथे हे खः, भति भति जक पाः का। छुं भति भति अथे अथे हे खः। आः थ्व जंक्वय् नं फुक्कसिया व हे खः, जिं मेमेपिं जाततय् नं किताब स्वये छु जिं। झ्वलं फुक्क, पुजा झ्वलं फुक्क व हे। आः झी ब्राह्मणत भचा खइ मखु होला, अले उराय्, बरी, गुभाजु, बज्राचार्य गुरुतय् फुक्क अथे व हे का। दक्व किताब व हे कयातःगु। जिं दक्वसिके न्यन न्यन, गुरुजुतय्सं यक्व ग्वाहालि नं यात। अथे आः थ्व संस्कारया पति सफू च्वयेबलय् छु छु खँय् बिचाः यायेमाः ले? छु दइ? थुकी झीसं यक्व रिसर्च यायेमाः, गुरुजुतय्के न्यनेमाः, थःथितितय्के न्यनेमाः का। गुरुजुतय्के, आः गुरुजुत याइपिं जुल, इमिके न्यनेमाः। हजुर। अले हानं न्हून्हूपिं, आः थौंकन्हय्‌पिन्सं ला सी हे मखु, बुरीपिं इमिके न्यनेमाः का, अनुभव दुपिंके। अले अथेपिंके न्यनाः नं मज्यू, इमिसं फुक्क हे स्यू का। आः न्हून्हूपिंके न्यनाः मस्यू पाय्‌सकं। छोटकरी यानाः दक्व अथे जुल। हजुर। दक्व हे झी अनुभव इमिके न्यनेमाः, इमिके गुरुजुतय्के न्यनेमाः का मुख्य। अले दकलय् बांलाः ला गन यानाच्वंक वया थासय् च्वनाः गुरुजुतय्के न्यंसा बांलाः। छिं गथे आः नकतिनि धयादिल नि, मखु ला, थ्व ज्या जंक्वय् नं अथे यानादिल, मेमेबलय् नं छिं अथे थः हे स्वया, हजुर। स्वकः जंक्व धया मरु स्वः धयागु खः। जिमि उराय्‌त ला खँ धया मरु या ला या, बांलाक मयाः का। व पञ्चविष्णु तुलाधर, पञ्चविष्णु दाइ छम्हस्यां चाहिँ याःगु दु निकः तक। आः मेपिसं गु धया मरु, आः वय्‌कः स्वकः जंक्व मत्यःनि। अथे आः छिं चाहिँ आः नकतिनि धयादिल नि, मखु ला, संस्कारया च्वय् तसकं यः, अथे सुरुइ ला चिनाखँ नं च्वयादिल। चिनाखँ ला व पहिला च्वये मसः, पहिला च्वयाच्वनागु हे मखु, जि इकोनोमिक्स ब्वनाच्वनागु मखु ला, हजुर। इकोनोमिक्स, स्ट्याटिस्टिक्स ब्वनाच्वनागु, च्वयाच्वनागु मखु। अले सःसां मसःसां च्वइका कविता छु छु यः व जोशी सरं छु छु यः छं व च्व धाल। मनय् लुलु च्वयाबिया, च्वया, अले कविता सःसां मसःसां च्वया, च्वइंक अले वया पिकाःबलय् नेपाल भाषा टाइम्सय् थुगुसी न्ह्याइ धर्मचक्र प्रवर्तन दिवस धकाः सिक्क खुसी जुल का अबलय्। पिहां वइच्वंगु मखु पत्रिका। हजुर। अले च्वच्वं पिहां वःबलय् सिक्क खुसी जुइ का अबलय्। धात्थें एकदमै खुसी जुइ चाहिँ थःम्हस्यां च्वःगु पति छुं नं आर्टिकल लेख पिहां वल। पिहां वःबलय् सिक्क खुसी जुइ छु व झीगु पति। तस्वीर तिस्वीर पिहां वःसां पत्रिकाय् वल धाय्‌क लेख वःसां सिक्क खुसी जुइ। धात्थें किताब पिकाः सिबें नं अथे पत्रिकाय् वल ला यः। सिक्क खुसी जुइ का। अले एफएमय् नं पहिला ला ग्याः कविता ब्वनाच्वने, अले भाग कयाः नं छगू आत्मविश्वास बढे जुयाच्वन छु नवाये हो। बढे जुयावन का। सःसां मसःसां कविता च्वय् एफएमय् ब्वना छाय् यक्व भाग कइक अबलय्। धात्थें प्लेटफर्म चाहिँ माःगु जुल का। मखु ला, सेल्फ कन्फिडेन्स झी प्लेटफर्म यक्व अथे माः छु प्र्याक्टिस माः का थें हो। अथे याःसा जक ज्यू, मयाः धायेन दक्व हे ल्वःमन। आः थ्व लेख नं च्वइसा मच्वल ला दक्व हे ल्वःमन नि। झी न्ह्यागु ला खनी, कम्प्युटर नं जुल, कम्प्युटर यात धाय् चाहिँ नि यानाच्वंगु जुइ, मच्वल ला दक्व ल्वःमन नि। आः चाहिँ छिं थथे सफू च्वयादीबलय् गय् यानाः ई पिकानादी ले? जि ला निं निं धइथें च्वये, जि सुथय् न्हापां दनिगु ला, 4 बजे इलय् दनिगु, अले पुजापाजा याये च्यातुनिगु, अले ब्वनिगु, पिहां माःसा पिहां, मखुसा ब्वन, अले बहनी ब्वन, सुथय् न्हापां ब्वनिगु जिं। न्हिनय् रे अबलय् ब्वने फइ मखु का, छि फोन वइच्वनी, पिहां माल च्वनी, दकलय् आखः ब्वने ज्यू, बहनी सुथय् ज्यू थें च्वं। सुथय् 9 बजे आस्ते तक ज्यू थें च्वं। धात्थें अध्ययन नं यानादी, च्वया नं दी। अनि झी अथे पहिला छु व च्वये मनय् ततं, अले च्वये यंकेगु ला, छकलं नं च्वये फइ मखु छु। मनय् ततं छु च्वये ला, थथे बिचाः याः, अले च्वये कन्हय् खुन्हु। कन्हय् खुन्हु च्वये, हजुर। अले झी किताब च्वयेबलय् नं गथे जुइ धाल धाःसा, व थं स्व हानं कन्हय् स्वले कि थपय् याये वने मां स्वइ छु वा। लुमना वयो। अय् जुया किताब पिकाः यक्व ढिला जुइगु, यक्व ढिला नं तइ। धाःसा नि, आः छिं धयादीगु थें पहिला च्वःगुलिं हानं हानं रिफाइन यानादी। रिफाइन मखु। आः नयाये माल रिफाइन। किताबय् हानं गुगुं किताब स्वयेबलय् लुया नं वइ इकी मखु ला। व थपय् याये माःसा गुगुं गुगुं किताबय् गुम्हं थःगु मनय् लँय् वःवं नं लुमना वइच्वनी, थन धाल का थपय् याये माः थ्व धकाः। अथे जुइगु आः थ्व। धाःसा उकथं चाहिँ छिं चाहिँ किताब पिकाःगुलिं लिबाइगु कारण चाहिँ छगू चाहिँ थपय् याये मास्ति वयाः नं जू। याये माः, करेक्सन याये थाकु लास्टय्। छ न्हापा ला मखु सुंक च्वल, सुंक लास्टय् दकलय् थाकु ला। छ आखः दत्तले स्वइच्वने माल। छथुं मखुसा हानं गल्ती हे जू वइ थ्व किताब च्वयेबलय्। लास्ट जुइबलय् झी यक्व हे स्वये माल च्वनीगु, छ आखः दत्तले स्वये मास्ति वइ। हानं व छकू अथे जू किताब। अन छकू थपय् याये माल, थ्व मिले मजू धाइ छम्हस्यां। ज्यू सामसा सुंक पिकाइ छ्वःसा जिल। अले आनन्द जिगु किताब पिहां ला जाँ सिरः थें जुइगु। दकलय् अनुभव चाहिँ व बांलाः जुल का मखु ला हजुर। किताब पिकाः ला मनय् सित सित नि। प्रेसय् छ्वतले झीत जुइ हे मखु। प्रेसय् छ्वतले नं गय् जुइ खः, जाँचय् झी जाँच बीबलय् रिजल्ट वइगु अथे, अले प्रेसय् छ्वयाः बांलात धायेगु जिल का झीत। अले हानं विमोचन मयाः, विमोचन याः ला अथे मखु, विमोचन सिमधःतले भतिचा। हानं टेन्सन। भतिभति टेन्सन जुइ का। 10% बाकि दइ का किताबय् पुरा ज्या सिधय्क। अले हानं थ्व म्यू वनीगु अथे भचा झन्झट का। आः छिं ला मि त अःपु धइदिल नि। नगरपालिका या ठ्याक्क। मि त अःपु मखु कि न्या ला न्या का। पाय्‌छाक मि त ला थाकु मखु, सिक्क थाकु ला मजू। आः थ्व सीगः बाय् ताःचा नं रिसर्च यानाः च्वइलुइ न्या। तजिलजि धाः नं, उ ला निगू ला सिक्कं ब्यू जिं, मां बौ नं ततः लुमंकाः धाः। उर्कोसन ला यक्व हे चुइ धुंकल प्यकः प्यकः नं। धाःसा छिं धयादीगु कथं अनुभवं चाहिँ किताब चाहिँ चू, तर गबलें गबलें ब्यूने चाहिँ थाकु का। ब्यू नं थाकु। नगरपालिका अन नं झी नेवाःत दुथाय् कयाब्यू। भचा भचासां कयाब्यू का। आः चाहिँ छु छु च्वयाच्वनादिया ले? आः छिं चाहिँ च्वसा गन न्ह्याकाच्वन? आः ला, आः भतिचा उखुन्हु तिनि सिधः मखु ला। आः जिमिथाय् मांबौ बालय् गुथि थ्यः धकाः जिमि ताम्राकारतय् मांबौ व च्वये धकाः यानाच्वना। आः छगू चाहिँ नि थ्व उराय् समाजय् थकालिलुइ छगू च्वये मानि। च्वल यक्व हे च्वये मानि थन, यफिमि छगू नं द च्वये मास्ति वयाच्वंगु दु, झी नेवाः भाषां च्वयातःगु मथुं च्वं। यफिमि किताब, न्हापा, थ्व ला झी मञ्चय् उर्कोसन जुल, थ्व नेवाः यफिमि छगू च्वये मास्ति वयाच्वंगु दनि का द। च्वये धकाः यानाच्वना, मुनातयागु दु व नं दक्व। पत्रकारिता, पत्रिका, अले हानं किताब नं उर्कोसन, पत्रकारिता, फुक्कं मुनातयागु दु। थ्व यफिमि नं याये धकाः यक्व अनुभव नं दये धुंकल। व छगू नं च्वये माः चिकिचा धुंसा व थिं जक च्वये धकाः यानाच्वनागु दु। हजुर, धाःसा आः छितः च्वये यःगु चाहिँ छगू चाहिँ न्हाचः धइथें थकालिलुइ छगू च्वये मास्ति वयाच्वन। च्वये मानि व। यक्व ताःहाकः जुइ मखु, तर यक्व कोसिस, यक्व चाहिँ नि अथे यानाच्वने नं मज्यू व किताब चाहिँ ला। ताःत यानाच्वने नं गुलगुल याल पिकाये फइ मखु व। अले सुंक पिकाइ छ्वये, गथे खः अथे मिले मसा हानं पिकाये, अथे याये। यक्व नं उकी चाहिँ घोरे जुयाः चाहिँ बिचाः यानाच्वने मजिल। यक्व स्वयाच्वने गथे खः अथे धकाः पिकाइ छ्वःसां ज्यू थें च्वं। यक्व स्वयाच्वने नं स्वलसे मगे बबं ब्वनेल मास्ति मखु लिपा जुलसे अथे जुयावनी व किताब। स्वस्वं चाहिँ नि अथे जुयावनी। धाःसा थ्व पिकानादीगु मतलब गु अथे सफू अथे जू दु? दक्व हे अथे। थ्व सीगः नं सिके थाकुल, थाकुल मखु, रिसर्च यानाः च्वया अथे याये माल थन। आः थ्व जंको संस्कार, उराय् जातीय संस्कार हाल थन नं यानाच्वना, खनाच्वना दु नि, हजुर, अःपु का, सीगः नं थाकु। धाःसा थ्व चाहिँ थाकुल। थाकु, यक्व हे, व ला जिं स्यू मखु, दक्व हे न्यने माल नि। हजुर। यक्व हे वनाः का सीगलय् नं, शाक्यतय्‌सं ग्वाहालि यानाबिल, थ्व किताब पिकायेत इमिसं थथे थथे, इमिसं पिकयाबिल, दक्व यानाबिल का। यक्व हे अथे न्यंकने याये माः का थ्व च्वयेत। तर पिहां वइबलय् ला तसकं लुधं जुइ नि। लुधं नि। अय् यानाः च्वल ला झीसं लुमना च्वनी का थथे थथे धकाः। लुमना वइ का थ्व अथे, ज्यू का। छिगु बिचारय् चाहिँ झीसं चाहिँ झीगु संस्कार, थ्व पुलांगु नखःचखः, जात्रा पर्वया सफू च्वल धाःसा चाहिँ न्यापिं चाहिँ म्हो मजू? न्यापिं दु। स्वयाच्वनेमाः, झीसं सीकाच्वनेमाल। छाय् याना तःधंगु सी मखु। हजुर, हजुर। सीकाच्वनेमाः। व यक्वस्यां न्या, मेमेसं नं पिकयाच्वंगु दु। आः चाहिँ छितः चाहिँ आः छिं नकतिनि धयादिल नि, मखु ला, आः गु छगू निगू अझ नं सफू च्वये मास्ति वः, आः च्वये धकाः धयादिल। च्वये बानी जुइगु का ला, झी च्वये मखु धाःसा मनं बी मखु। आः गबलेपाखे पिकायेगु बिचाः दु ले? छाय्‌कि छिं नकतिनि धयादिल नि, यक्व घोरे यानाः च्वये मखु, छकलं पिकायेगु धयादिल। मखु ला, छगू ला छिके प्लानिङ दइ नि। किताब च्वये थाकु दु, तस्बिर तये थाकु का। तस्बिर तये मसल याकनं हे दक्व तस्बिर दु जिगुलिइ। थ्व आः उराय् जातीय संस्कार ज्याझ्वः धकाः तस्बिर यक्व दु कि। धाःसा छिगु बिचारय् किपा तये चाहिँ थाकु? तस्बिर तये थाकु। तस्बिर नं हानं न्ह्यःने तयेबलय् ज्यू, अले गुम्हं गुम्हं नं जिं ल्यूने तयागु दु मखु ला। हजुर। आः तस्बिर ला जिं हे काःनिगु खः, व अथें ला वना। कार्यक्रम मखु, पुजापाजा यायेथाय् 300, 400 फोटो छु याये, अपाय् फोटो तये मजिल। यक्व उकी ला फोटो सेलेक्सन याये माल। उकी त अया, अया सिके थाकु फोटो। फोटो तइच्वन थाकु किताबय्। गु तये, गु तये, गुम्हस्यां जिगु फोटो मत, अथे हानं छु त तये। व फोटो तयेबलय् छु धाःसा, मनू धाःसा किताब ब्वनीम्ह फोटो जक स्वइच्वन या। आः थुकी फोटो दु, जिगु फोटो दु ला मखु, आः वइ फोटो का, अया फोटो स्वये बानी, व अपाय् ब्वनी मखु छु गुम्हस्यां। धाःसा थःगु फोटो दु कि मदु धकाः नि माली, अले मन्त धाःसा उकी चाहिँ फोटो स्वइच्वन छु। हजुर। जिं ब्वन ब्व धयागु का, ब्वना छु छु दु धाये, फोटो स्वइच्वनी अप्वःस्यां हे। अले थःगु दु कि मदु धकाः माली। माला च्वने, आः जिं फोटो जक स्वये मखु, ब्वन ब्व धायेगु का। अले मांपिसं ब्वनी, मंपिसं चाहिँ ब्वनी मखु, गुम्हस्यां फोटो दु धइ किताब न्यानायंकी, ब्वनीपिसं चाहिँ न्ह्यागु धिबा पुलाः नं न्यानायंकू। मब्वनीपिसं फोटो स्वइच्वनी। आः छिगु छुं त्वःफ्यू छुं खँ दु? त्वःफ्यू ला मदु, आः जिं संस्कारया खँ छकूचा धायेगु। हजुर। आः संस्कार धइगु चाहिँ छु धाःसा झी परम्परासिं हनावइ चलन खः। तर चाहिँ आः संस्कार झी पुर्खापिसं स्वनाथकूगु कथं कुल, वंश, जात, झी चाहिँ धर्म हटे जुइमा, हटे मजुइमा धइगु कथं चाहिँ स्वनाथकूगु खः। आः थ्व संस्कार झीसं चाहिँ अथे ल्यंका तयेमाः झीसं। थ्व चाहिँ न्ह्यंका नं छ्वये मज्यू। हजुर। भ्वासि पवय्क नं याये मज्यू, नियमित कथं चाहिँ यथावत तयेमाः, त यथावत तयेमाः धकाः झीसं चाहिँ थःगु धुकू स्वयाः जक यायेमाः का। आः 40 दँ न्यंक न्हापांनिसें यानातःगु खः का, खः का धिबा मदय्क याये मज्यू। अय् छगू चाहिँ झीसं हटे यायेमाः थें च्वं का। थःगु धिबा दु आर्थिक अवस्था स्वयाः यायेमाः थें च्वं का। आः थ्व जिमि उदाय् समाजय् थ्व हे जुयाच्वं का। तःमि चीमि धइगु भेदभाव मदयेमा, गरिबपिन्त लिच्वः मलायेमा धइगु कथं नीति नियम जे सुनां पालन मयाः। आः थुकी गुकथं न्ह्याःवनी रे, जिमि आः थ्व उदाय् समाज गुंगू थरय् मिसा खलकं चाहिँ नि न्ह्याकाच्वंगु दु का। उकिं संस्कार धइगु झीसं हटे नं याना छ्वये मज्यू। अले हानं चाहिँ थ्व भ्वासि पवय्क याये नं मज्यू। त यथावत तइतये धकाः झीसं थःगु धुकू स्वयाः जक यायेमाः, थःगु आर्थिक लिच्वः लाइकथं याये मज्यू का झीसं। उकिं संस्कार थ्व खँ छगू झीसं सीका तयेमाः का सकसियां। थन तक झाल, मुंगु ई बियादिल, छितः जिं आपालं आपालं सुभाय् देछाना। यक्व यक्व सुभाय् का। ज्याझ्वः छिसं नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें साहित्य झीगु गौरव स्वयादीगु जुल। थौंया ज्याझ्वःस हनेबहःम्ह साहित्यकार मय्जु रत्नतारा ताम्राकारजुलिसे खँल्हाबल्हा यानागु जुल धाःसा ज्याझ्वःपाखें उजं फ्वनेमाःगु ई नं वयेधुंकूगु जुल। ज्याझ्वः स्वयाच्वनादिल, आपालं आपालं सुभाय् नाप नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।